तो जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप सबके मोर चैनल लोकेश्वरी सेन व्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आज देखो पूरा उमरे दल निकले हे, मांगे बर जावत हन, ते झोला उला धरे। मांग मांग के सब। हाँ, मांगे बर खाए बर निकले हन, मांग के खाए बर। तो संगवारी हो, आज हमन कहीं जावत हन विथ फैमिली पूरा। एदे नोनी भी है। हाय। अउ एदे हमर भाभी हरे, एदे दीदी हरे, अउ पीछू बुआ चाची मन आवत हेबे। सब झन जात हन संगवारी हो, मांगे बर जात हन। तो आप सब बने रहू संगवारी हो, कहाँ जात हन तेल देखाबो थोड़ा देर बाद में, मांगबो तहू ल देखाबो। ठीक है, आप सब लाइन में रहू, मतलब बने रहू व्लॉग में। ओ देती एक झन मंगैया जात संगवारी हो, अंजोर मांग मंगैया। मोर छोटे भाई। ए, तिल देखता हूँ। इधर, इधर, इधर। ए भाई, ए भाई, इधर, इधर वो दे। अउ एदे एक झन मंगैया है। संगवारी हो, हमर मंजिल थोड़ा दूर बचे हे। हमन अभी कहाँ पहुँचे हन? हमन जावत हन टेका हल्दी टेके बर। अउ एदे देखो पूरा महफिल मन हवे। एदे इधर भी है पब्लिक लोग, सब अपना अपना चर्चा में लगे हुए हैं। राम चर्चा चलत संगवारी हो एती, तो अपन बने रहो। अब एदे हमर चुपकले। हाँ, एला जानते छो, देख डरे हो पहली के वीडियो मन में भी। वही बुती हो गए संगवारी हो, का करबे, गाड़ी चलत ता। ठीक है, ले अपन बने रहो। तोर दाई फिल्टर अच्छा वाला डालबे कथे नोनी, हमन करिया हन त कइसे करबे यार? हमन करिया पैदा हुआ। तो संगवारी हो, मने नोनी के छट्ठी म हन एदे, ये मोर दीदी की बेटी हरे, इसका अभी छट्ठी हो रहा है। एदे, एदे दीदी, मोर दीदी एदे, ये हा ओकर बेटी है। त ये हा करिया हवय, त फिल्टर लगावे कथे, त बेकार फिल्टर लगाओ ना नोनी, नहीं यार। तो तोला अभी हमन झुलना झुलाबो, तान कबो गुड्डू के मोची आहे। एकरो में कैसे सफेद सफेद दिखते दई? नहीं, वो सब नाकुन नाकुन के। बस एकर सन झाऊ झाऊ खेलो तुमन। आऊ आए नहीं ककरो कर। नहीं यार। त संगवारी हो, एदे एकरे छट्ठी होथे नैन्सी दीदी के। एकर एक ठो वीडियो मैं हा पोस्ट नहीं करे हूँ, लेकिन करहूँ। अपन नानचुक रही तब। एला ना नहीं झुलावे त रोथे, दे, दे। अब देख, देख, अरे हाँ वो। ए। मैं हा लइका खेलाए बर आए हों इहाँ। लइका मन ला पाए बर आए हों। देखो, अउ रोज चालू करही है। ये। हे, चुप हो गई। डायलॉग हो, डायलॉग। का डायलॉग? ओ, ओ, कथों गा मैं तो। एकर काजल ला देख के, ओ, कथों गा मैं तो। तेरे मामा का शादी हो रहा है बहन, और तू रो रही है यार। ये देख। ए भांची, रोना नहीं है यहाँ। चुप हो जा। फुल स्टॉप। ये देख। त जो वीडियो में रोवत हे संगवारी हो, देख ले रहा, इही नोनी हरे, अब्बड़ रोनही रिहिस नोनी हा। मैं तो यहाँ गया था, मैं तो वहाँ गया था, पता नहीं कहाँ गया था। हाँ, तो ठीक है संगवारी, आप मन बने रहो, प्रोग्राम में बैठबो तब मिलाबो अच्छा से, अउ सबला दिखाबो। हमर ग्रुप वाले मन, हमर टीम हा आज आवत हेवे, हमरे प्रोग्राम लगे, हमर रामायण हा, तो फिर निकलत हेवे ओमन हा, तो ओकर बाद रामायण चालू होही तो फिर मिलबो। ठीक है संगवारी हो, बाय बोल दे, बाय बोल तो, मतलब बाय बोलना रे, बोल तो, हाय बाय टाटा। तो देखो संगवारी हो, एदे हा, एदे हा नोनी के भाई हरे, भैया हरे, एदे अब्बड़ तोतरा हे संगवारी हो, अब्बड़ तोतराथे एदे हा। ले तो बोल तो। पोहा, पोहा। ए कान्हा, का सब्जी बनत आज? आज कोमड़ा सब्जी। अउ, अउ। अरे, तो कोमड़ा चला खिलाओ। लौकी कोफ्ता बनत हे, बोल। लौकी कोफ्ता। हाँ, अउ का कथे? रायता कढ़ी। हाँ, मोर फेवरेट सब्जी। अउ छोले चना। छोले चना। संगवारी हो, हमन मंच में बैठ गए ने रे। ए नोनी पीला मन अब्बड़ लेट करके आइस हे। हाँ, अभी चालू करत हन संगवारी हो प्रोग्राम ला। ए दे, लेट हो गई सबे हमन ला, बिजी हो गए रहे तो वीडियो नहीं बना पाए हो संगवारी हो, तो अभी बनात हूँ। त संगवारी हो, हमन आ गेन घर और हमर मन के आज के प्रोग्राम रहिस हवे हमर फैमिली में, जोन हे भारद्वाज फैमिली, और जेकर यहाँ हमन प्रोग्राम में गे रहेन, वो मोर चाचा के बेटी हरे, और जेकर बेटी के आज छट्ठी के प्रोग्राम रहिसे और बर्थडे भी, मतलब बर्थडे ह आज नहीं रहिसे, एक दिन पहिली मनाइस हवे छट्ठी ला। और कारण एकर सेती काबर कि हमर मन के प्रोग्राम 30 तारीख के डन हो गे रहिस हवे, तो और 29 को भी हो गे रहिस संगवारी हो, तो 29 के नोनी के बर्थडे रहिस, तो हमन गे रहेन 28 तारीख के। आज 28 रहिस हवे, काबर कि नोनी के बर्थडे कल हवे, तो प्रोग्राम हमर मन के फिक्स हो गे रहिस करके एक दिन पहिली रखिस हवे। तो अभी पहुँचेन संगवारी हो घर में, अउ माँ हवन और मोर भाई भी गे रहिस, तो मोर भाई कल सुबह आही। तो हमर वाले गाड़ी में, जोन रामायण वाला गाड़ी रहिस हे, ओमे हमन, मैं अउ माँ आ गेन पहिली से, काबर कल भी प्रोग्राम हे, कल 29 तारीख हे संगवारी हो, तो कल, अभी 30 तारीख तक हवे कंटिन्यू, तो कल भी हे, तो कल भी जाना हवे। और बहुत अच्छा लगिस, लेकिन एक बात के दुख हे संगवारी हो, काबर कि हमी मन ह गुड्डू के मौसी मन ला बुलाथन, त गुड्डू के मौसी मतलब मैं हा, सॉरी, गुड्डी के, है ना, तो वो जब गाना चलिस, तो मौसी मन तो स्टेज में रहिन, हमन ह, तो मोला डांस करे बर नहीं मिलिस संगवारी हो। अक्सर इसने होथे संगवारी हो, दूसरा फैमिली मन ला नचवाथन, हमरे फैमिली वाले मन ला नचवान, लेकिन मैं शामिल नहीं हो पाए हूँ, क्योंकि मैं गुड्डी के मौसी हरों। तो थोड़ा से दुख होइस हवे, नहीं आनंद ले पाएन, नहीं नाच पाएन करके, काबर कि हमरे प्रोग्राम लगे रहिस, अब दूसरा के लगतिस त हमन नाचतेन भाई अच्छा से। तो मजा नहीं आइस हे, नाचे बर नहीं मिलिस मोला, त बाकी सब अच्छा से आनंद ले हवे, अच्छा से सब सोहर मंगल में मस्त नाचे संगवारी हो। तो thank you so much, आप मन अतना देर ले मोर व्लॉग वीडियो में बने हो, तेकर सेती। थोड़ा से व्यस्त हो गे रहेंव वहाँ जाए के बाद, तो ज़्यादा वीडियो नहीं बनाए हूँ, ओकर बर क्षमा चाहूँ। थोड़ा से बस वीडियो हेवे, तो एला डालहूँ संगवारी हो। और आप मन इसने मया दुलार बनाए रखे करो, और वीडियो पसंद आथे तो लाइक कर दे करो, सब्सक्राइब कर दे करो, आगू शेयर भी कर दे करो, और कुछ बताया करो संगवारी हो कमेंट करके, ताकि मोला भी अच्छा लगे, मोला भी पता चले कि आप मन कितना पसंद करथो वीडियो ला, और का कुछ नया करना चाहिए, थोड़े से टिप्स दे करो, ताकि मोला भी पता चले, है ना। तो आप सब के मया दुलार तो मिलतेच हवे, और इसने निरंतर बनाए रहू। और अतेक देर ले लाइव में बने रहो, तेकर बर दिल से धन्यवाद ज्ञापित करना चाहूँ। और इसने अपन अपन मया दुलार देत रहू संगवारी हो, काबर आप सब हो तभे हम हवन, और आप सब नहीं रहू तो हमन कुछ नहीं हन, हम ब्लॉगर मन कुछ नहीं हन, ना हमर स्टेज प्रोग्राम जो अभी जतना सीढ़ी तक हे उतना तक नहीं पहुँच पाए रहतिस। तो बिल्कुल आप सबके सपोर्ट के बहुत ज़्यादा ज़रूरत रथे हमन ला, जैसे आप सब देते रथो मोला पता है, तो आगे भी अतकेपन बनाए रखू। तो ठीक है संगवारी हो, अब सोवत हन, सोए के बेरा होगे। गुड नाइट, जय श्री राम, राधे राधे, जय भोले, बाय बाय।